লাগে বোধ হয় ওকে। से लगेंगे, लगने के बाद नीचे से ईटा नीचे से जाएंगे, ईटा के नीचे से जाएंगे, लाइन इधर आके गिरेंगे। সুন্দর মতো নি স্ল্যাব হয়ে গেছে সবাই। বাস এটা একটা আমার আসিন কেনা জিনিস। ওই তো না ওটা লাগাই নিয়ে যায়। मुझे हो गया पाइप बंद कर दिया हूँ। डेढ़ माह